संगवारी हो, मैं नानू पइध गे हवन आमा म। ये पके वाला आमा हे अउ ये चटनी धरे बर। अउ बाबू देखा। दुनिया में खा रहे हूँ मैं, हाँ। ऐसे पक्का वाले आमा। मैं ला रहे मैं ला रहा है कोरबा में। अउ देखा संगवारी हो, बाबू हेलमेट पहिर के का करत हे। कउलस मास्क लगा हे, फिर ऊपर ले हेलमेट। का चीज हे? मिर्चा? हाँ, मिर्चा ल कउलत हे। तेखर कारण फिर हमन एलर्जी वाले आदमी हन, हल्का नाक खरखराथे, तहाँ ले फट फट छिंकई स्टार्ट। त कइसन खाबे आमा ला? संगवारी हो, मैं हो गया हूँ तैयार। तैयार नहीं हुआ, बस सिंदूर उस लगाए, कंघी करे हूँ अउ बाकी सब उसने, अउ सूट ला पहिन लिए हूँ। त अभी हमन जाथन बिलासपुर दीदी मन घर, है ना। कल संडे भी है, त घूम के आबो। अउ अम्मा पापा ल कहथन, त अम्मा पापा मन ह नहीं जान कहथे, त मैं अउ तुम्हर मामा बस दोनों झन जाथन। अउ अभी हमन बाइक में जाबो, बाइक के मजा लेबो। कार के मजा तो बहुत ले डरे ना, बाइक में घूमबो, बाइक लेवा गे हे त देखा ले। अरे जल्दी से पानी गिर जाही। तो चला चलथन ना फिर रास्ता में। संगवारी हो, पेट्रोल भरावा लिए हन हमन ह, वो नानू रख लिए हल्के फुल्के चिंटू बर। अउ एप्पी, तो मौसम अभी ठीक है, ओतका टाइम पानी गिरत रहे, लेकिन अभी नहीं गिरत है संगवारी हो। तब हमन धीरे धीरे निकलबो। बस थोड़ा देर पेट्रोल डलवाए बर, पेट्रोल टंकी में डलवाए हन, पीछे में है, अउ एखर बर हल्के फुल्के ले बर रुके हन। तो चला चलथन, चली। संगवारी हो, एदे हमन ह कानन करा पहुंच गए हन। कानन के आगे में थोड़ा सा रुके हन अउ, है ना, अउ तो थोड़ा देर में पहुंचने वाला हन फिर। पहली सकरी, फिर ओकर बाद उसलापुर, ओकर बाद फिर बिलासपुर, है ना। तभी थोड़ा से टाइम हेवय पहुंचे में। तो एदे संगवारी हो, हमन पहुंच गए। कैसे अकेले आ गए थे? हैं? अकेले कैसे आ गए थे? ये बात तो गाड़ी में ला मजा आत रहिसे, मजा आत रहे। हाँ, ऐसे का गाड़ी में। एला गाड़ी से बस। अरे, मामा ने चिट्टू के लिए चिप्स लाया है। किधर? आप तो अकेले आए हो, हम नहीं देंगे आपको। दे दो प्लीज। संगवारी हो, पहुंच गए ना, वो आते ही एक पंखा चलत नहीं है, बिगड़ गए है, अउ दूसरा लगा ही ये देखा हुआ है, ये मेरा तेल वाले पंखा ला लगाबो जब मिस्त्री आही तब। संगवारी हो, अभी हमन जाथन मार्केट, है ना, अउ चिंटू देखत चिप्स लाए हन, दे खाइस हे, खा के हाथ धोवत हे। धो लिया? बंद हो गया नल? हाँ? ओए, किट्टू के काटा, काटा के किट्टू, चल, बस चल। धोवा गे ओखर मुंह। तो संगवारी हो, बिही के पेड़ अगले बार आ रहे हैं त तोड़ के खा रहे हैं, नहीं मिले। चिंटू मोला बतावत हे कितना फरा है, कितना सारा फल गया है। चिंटू तोड़ लेगा क्या? देखो, उधर नहीं है, देखो। हाँ, तो चिंटू खिलाएगा ना मामी को तोड़ तोड़ के, पहले बता। किधर है? ठीक किधर है? मुझे दिखा दो। मुझे भी नहीं दिख रहा है बेटा। मुझे भी नहीं दिख रहा। वो लाल देखो। हाँ, चल, चल, अब बाद में तोड़ेंगे। तो एदे संगवारी पानी पियत हे, कैसे देखत हे। महू पिए हंव पानी, घर के आते नहीं पिए रहे, मतलब घर ले निकले हो ना तो उतने टाइम पानी पिए रहे संगवारी हो। ओखर बाद एदे इहाँ आके नींबू बहुत फलथे एमा के। क्या चिंटू? तो संगवारी हो, अभी हमन हा घूमत हन, थोड़ा बहुत सामान वामान खरीदत है। तो दीदी मन आगे चल रही है, हमन हा पीछे पीछे आथन। तो मैं आप मन ला दिखात हूँ ड्रेस कितना प्यारा प्यारा है भाई, लालच आथे देख के तो, है ना। देतीस तो सब लोग पूरा ले लेते, ऐसे लगत हे भाई। अभी इतनी नया दुकान अउ बनते छेताए। ते दे दीदी मन लेत हेवय सामान, ले भी डरी शायद। स्पाइडरमैन ड्रेस चाहिए है रास्ता में। चिंटू स्पाइडरमैन ड्रेस चाहिए कहत हेवय, और जबकि मैं ऑर्डर करे हूँ ना, तभो ले भी नहीं आए हैं। तो ओती बर हो जावत हे खिलौना देखे बर का। और दे, का चाहिए कहत हे। ते दे गे हमन दुकान अंदर। फेर मैं जहाँ लालच लग जाही लगत हे झुमका उमका ल देख के। कॉटन के ना, ये बढ़िया सॉफ्ट है ना। अच्छा, ये स्पाइडरमैन ला देखिस हे ना? जहाँ पे बोला तेवा। तो यहाँ नहीं मिलिस हवय, तब ये वाले दुकान में जाथन, ग्रीटिंग कार्ड ये वाले शॉप में जाथन, देखबो। देखो कितना प्यारा प्यारा डॉल हवय। नान नान नहीं, ये खिलौना स्पाइडरमैन वाला, नान नान लड़ाए वाला। कपल वाले। ए दे भाई, तो संगवारी हो, हमन हो गए तैयार। ए, नहीं होए, हमन होए थोड़ा बहुत, अब चला चलथन। का है संगवारी, देसी मन इसने। हमन का अंता? तुमन जाना। हमन देश, विदेश। देसी बॉयज। चला, चल, चलो। चल, आ जा। चलो, चलो। त एदे संगवारी हो, घुरुवा मेरी के ओवरब्रिज में रुके हैं ना, वो भी एक ट्रेन नहा के, एक ट्रेन आने वाला है, वो दे मन। ए चिंटू, चंटू, ए चंटू। लाइट फेर आगे हवय, अभी चल लाइट गोल होगे रहिस हवय संगवारी हो। एती बर लइका मन के सुंदर प्रस्तुति। फेर लाइट गोल होगे। चला, हमू मन चलथन, हो गेन खाना वाना, फेर आगे लाइट। बुक बाक, बुक बाक करत हे। ना करो अच्छे से, हाँ, अच्छे से करो। का, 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 का। तो संगवारी हो, हमन आ गेन घर अउ चेंज वेंज कर डल हैं। नाइटी अपन औकात म आ गेन हमन। अउ मुंह धोए के तो मन नहीं करत हे, इसमें सुज्जा वैसे लगत हे। फिर कल बहुत देखा, फिर कुछ आठ पता। फोटका फुटकी। नहीं। अउ भैया बिस्तर लगा के अपन वो नीचे में सोही गद्दा ना, सही बात है। अउ 10, 10:30 हो गए हे भाई, अतका टाइम तो हम सूत गए रहे नहीं, घुसर जैसे सूते बर। तो चला, अब सुबह मिलबो आप मन से। संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। प्रकृति शर्मा के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ गुलशन गोस्वामी के भी जन्मदिन हरे, तहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ चंदन के भी जन्मदिन हरे संगवारी हो, तहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। नेहा वर्मा के ओखर पापा के एनिवर्सरी रहिस संगवारी हो, त हमन विश नहीं कर पाए हन, त आज ओला विश करत हन कि ओखर पापा ला एनिवर्सरी के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ 4 तारीख के ओखर भाई के बर्थडे रहिस हे, तहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ खुशी देवांगन के भी जन्मदिन रहिस हे 3 तारीख के, तहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।